री तो कोनी बढ़िया, टिकट नी मिली। अरे री फीस छोड़े ना बढ़िया। अरे भारी होणा। बहुत ही बढ़िया। कि कई जणा टिकट नी मिली जे री बढ़िया, पार्टी बदलाई पी। हाँ। आपरे मन में एरो कोई सवाल है कि नी? आप भी दबा में पड़ता था। नहीं, नहीं, मूं दबा में तो नी पड़तो तो भाई। आपरी भी खबर हाली थी। अरे भाई, खबर तो हमें हलाई दुनिया है। हाँ, हाँ। ना कुण दे, जो दुश्मन घणा ही बैठा है। बिल्कुल सर। वे देखे कि एड़ खबर हलाओ, आ खबर हलाओ, ना खबर हलाओ, तो उन्होंने काटो। जी, जी। ठीक है साहब, बाकी में कटवा वाळा ने कांग्रेस रे हाथे, कांग्रेस पार्टी में टिकट दे टाबड़ियो। जी। विधानसभा नी दी तो हमके लोकसभा दे टाबड़ियो। अशोक गहलोत जी का जो नमक खाया ना, वो हराम मत करना, और करना भी नहीं। सच्चा कांग्रेसी होगा, वो नहीं करेगा। एक थोड़ो कड़वा पूछूं मूं? हाँ। 4 साल तक तो नमक नी बांटी, नमक ही बांटी। वो हमें भी बांटी है कि मनकवा गरीब वाला बापड़ा में हुआ के ना पता झूपड़ा में पड़िया। तो ज्यादा बाढ़ आवा कांति का करे, ज्यादा बाढ़ आवा कांति। एक मिनट। झूपड़ा पड़िया होते नमक रे का लेणा है, सीमेंट से जगह। ने जो अतरो दीदो है, वो मुख्यमंत्री आज तक कणी नी दीदो है। या आज 36 कौम खुश है मुख्यमंत्री री योजना थी कि आज लाइट फ्री है, गैस फ्री है, ठीक है। आज महंगी तो मोटी बात तो है कि लोगों पाड़े जमीन जागा वेचन मनको एकला पिया लावता, 10 रे मती थी, 5 रे मती थी, आज फ्री इलाज वे रियो है, 25 लाख रो। हिंगो थी मोटी बात आ है। आज मारे माहौल अतरो है कि हिंग 36 कौम कांग्रेस सरकार में जुड़ी है। काले भी मारे जो मैं उठे गया था जालोर, रमीला मेघवाल रो फॉर्म भरवा, तो 50 जणा कांग्रेस थी। खमा घणी, आप देख रहे हो मारवाड़ी न्यूज। आओ स्टार्ट वही ऊपर ना आओ रे my ऊपर जाणो भी बहुत जरूरी है, ठीक है। ओपरे एक वोट रे वजह थी अणो सीट मले, अणो सीट मलिया बाद में अपन का मले वो थाने ठा है और मने ठा है। कांग्रेस रो पूरो माहौल है। छगन सिंह तो भूमाफिया थी मिलियोड़ो, कोई सड़कों रो काम कीधे नी, कोई काम नी कीधे। एन कारण थी कांग्रेस अठा जी अच्छा वोटों थी जीती अठे। अपने मैं खुद राजपुरोहित हूँ, पण मैं कांग्रेस ने वोट दूँ। कह रहे छगन सिंह जी थी थे धापिया रहा था, टिकट तो बीजवारी दीधु है। अरे बीजवार तो हम पार्टी है, वो पूछ दिया, उन्हें हम कोई ऊपर से आइडिया बोली जे नी, पण वो गलत दीधु है, वो एकदम सरासर गलत दीधु है वो। देखो भाई, कॉमन समस्या है ना, लाइट, पानी, रोड, ठीक है, शिक्षा और चिकित्सा, बिल्कुल। पांच मूलभूत सुविधाएं होती है और पांच मूलभूत सुविधा रे माथे कोई भी प्रत्याशी ध्यान दे तो वो जिंदगी में कदे नहीं हारे। बीजेपी रो नारो है कि नारी शक्ति ने बढ़ावो दियो, तो नारी शक्ति ने तो जालोर में टिकट मली हुई नी कहीं जिला रे माय, और कांग्रेस बे जगह नारी शक्ति ने आगे बढ़ावो दियो, वो नारो कटे गो? भाई, यूं बात है सा, और सोनिया जी आरक्षण लागू कीधो तो 33% हो। जी, जी। 33 नहीं, 30% सोनिया जी लागू कीधो तो। वन्ने में मतलब बीजेपी घोर विरोध करती थी। जी, जी। और आज भी मूं कह रियो हूँ, पूरी लोकसभा में आठ अठे खबर आवे कि कांग्रेस ने जितावे जे बीजेपी आवे, बीजेपी ने जितावे जे कांग्रेस आवे, मनक बापड़ा डपा में पड़े। वो हमके डपा में पड़वा की जरूरत है कोनी। हाँ, हाँ, हमके में जीते हैं पाछा। हो, कांग्रेस जीती पाकी। छगन जी काफी अठे तकलीफ आई है कि भूमाफिया हाथे मिलियोड़ा है, कटी कटी मिलियोड़ा है, कई विकास रा मुद्दा करिया नी है, पानी री समस्या, लाइट री समस्या, कई जगह साथ नी दीधो है। लोगे भरोसो जतायो पहली बार, मगर अब की बार वणार माथे भरोसो नी जतावेला और पूरो रो पूरो भरोसो बहन सरोज रे माथे जतावे ने इन बार सरोज जी ने विधानसभा में भेजे। एक सीधो सो सवाल है, ओपरे ते आदमी जैसे युवा वर्ग और महिला वर्ग, बे वर्ग, अब महिला वर्ग ने मौको मिलियो हमके, युवा वर्ग भी बराबर काम नी करता, तो महिला वर्ग कितनी काम करी? नहीं, नहीं, एड़ी कोई कहे, बाल यूं बात है कि मुख्यमंत्री वसुंधरा जी, मतलब मैडम है, लेडीज तो है ना, ठीक है, जब वा महिला काम करी गए, वा महिला एक राजस्थान हवाले है के तो विधानसभा में महिला क्यों नी हवाले? वा महिला काम करी गए, वा महिला एक राजस्थान हवाले है के तो विधानसभा में महिला क्यों नी हवाले? आ तो मतलब छोड़ो टाबड़े ने, देश री मतलब राष्ट्रपति महिला रही है, देश री प्रधानमंत्री महिला रही है। महिला आज मतलब घूंघट में रहवा वालो प्रथा की, आज महिला मतलब सबसे आगे है, इसलिए महिला सब कुछ संभालेगी, ये बात छोड़ो। री तो कोनी बढ़िया, टिकट नी मिली। अरे री फीस छोड़े ना बढ़िया। अरे भारी होणा। बहुत ही बढ़िया, बहुत ही बढ़िया। मारे और भी लोग हैं। भाई साहब, आप कन एंगल थी देख रहे हैं, आप चुनाव ने कन एंगल थी देख रहे हैं? मैं मारे तो कांग्रेस पार्टी ऐसी है, जो मारे अशोक जी हाथे ठेठ थी मारे बड़ा पापा घुसियोड़ा, आज भी हाथे सूं सा। हाँ, हाँ। कांग्रेस की दो तीन खासियत बताओ, का का खासियत है? कांग्रेस री? हाँ। कांग्रेस री खासियत आ है कि इंदिरा गांधी थी एक तो आजाद कीधा मेरे को। बिल्कुल, बिल्कुल सर। का कीधा? हाँ। आजाद कीधा। हाँ, हाँ। बराबर है? हाँ। हर चीज थी फायदो मिलियो। बिल्कुल सर। और ना अशोक गहलोत जी वो रोज कर रही है। बिल्कुल, बिल्कुल सर। बराबर है ना? जी, जी। तो अशोक गहलोत जी जो नमक खाधो है, जी, जी। वो नमक हराम मत करना। जी, जी, एक बयान दीधो था कि गहलोत साहब जो योजना चालू कीधी, वा चालू राखो, पर कहते मोदी जी भरको ना। वो तो यूं है कि सा देखो, एक देखा देखी डेरे जा, हमारे कियो है, साहब कियो है कि देखा देखी डेरे जावा थी तो गोड़ा फोड़े। वो तो बनते कोनी, एक धोकला योजना चालू करे, पूरा आपे भी करो तो वो गलत है। जो अशोक गहलोत ने कीधी है, वा आज मारे महिला वास्ते है, मारे गरीब लोगों वास्ते है, SC ST वास्ते है, बोले 36 कौम वास्ते। और बहुत बढ़िया सुविधा है, बहुत बढ़िया स्कीम है। हिंगो थी मोटी मोटी संजीवनी योजना है, लोगों ने बीमो है, घर घर कोई भी दुर्घटना हुई है तो 5 लाख उन्हें सहायता मिले। कन्ने एकलो लावा रो, कन्ने वो जो मेल मोकन बीजी करता के पहला, कि उधार रुपया लावता। आज वो लेवा जावा री जरूरत नी है, 5 लाख रुपया वणने कटे भी दुर्घटना वी वे, भगवान नी वे, हजारों री उम्र वे, वी वे आज 5 लाख रुपया मले, वणने कोई सोरा बीजा भूखे मरवा नी है। It's caught in the crossfire.